दुरूद शरीफ है। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त दा हुक्म पर अड़ा के कि तासु कम सारवी ज़ब्ह कवे और द अगे कुर्बानी कवे अगा अल्लाह न तासु द सारवो द वख मुहताज दे न अगा तासु द सारवो द विनो द तोयोलो मुहताज वलाकि यनालुहु तक़वा मिनकुम। द दे सारवो द कुर्बाने परणा के और द दे सारवो द कुर्बानी कोलो पर जरिया बांधे अल्लाह रब्बुल इज़्ज़त स्तासो तक़वा गोरी आगा स्तासो तक़वा ग्वारी स्ता पज़ड़ के दा अल्लाह सोमर मीना दा स्ता पज़ड़ के दा अल्लाह सोमर मोहब्बत दे स्ता पज़ड़ के दा अल्लाह रब्बुल इज़्ज़त ना सोना यरा दा बस दे कुर्बाने परणा के अल्लाह ता मतलूब स्ता दज़ड़ तक़वा और यरा दा वखम स्ता दा आओ द सारवी चे सम मफादात थी अगर टोल स्ता दी अल्लाह स्ता द सारवी दे यौ किस्म मफाद मुहताज न दे न पैदा करी एम तासु ये बिया द सारवी एम तासु लपारा पैदा करी दी और बिया कमा इब्तिदाए द इंसानियत द जनाब आदम अलैहिस्सलातु वस्सलाम न करे हुआ न द आगे कुर्बाने इब्तिदाए हम द जनाब आदम अलैहिस्सलाम न उकड़ला द अगद दो जामुन द कुर्बाने पर शक्ल की खुद आगे कुर्बाने शक्ल और नौइयत जुदाओ और तासु च कम कुर्बाने कवे द अगे शक्ल और द अगे नौइयत जुदा है। जमारू रुम्बले कमा हिस्सा च द कुरान पाक मा उलुस्तला प अगे के अल्लाह रब्बुल इज़्ज़त द खपल खालिकियत द पैदा कोलो द सिफत द्रे किस्मों बयान कर यो किस्म अग बयान कर चे न प्लारश्ता न मूर्श्ता न खदश्ता न सड़ेश्ता न द खज़े और द सड़ी इख्तिलात और ताल्लुक़श्ता और द यो बेजान सिजने यो जानदार और द यो बेरूह सिजने रूह वाला इंसान पैदा कर और पैदाए को आदम अलैहिस्सलातु वस्सलाम द खटना पैदाए को आदम अलैहिस्सलातु वस्सलाम द खौरना और द इशारा अल्लाह रब्बुल इज़्ज़त द इंसान द पैदाइश सरसरा उकला च द कम खौर न त पैदाश में दग खौर तब वापस दे दस्ता बुनियाद खौर स्ता मादा खौर दा दागे न पैदाए और आगे तबजे मिनहा खलकनाकुम व फीहा नुईदुकुम कुरान पाक फरमाए
अल्लाह फरमाए दे खौर ने मैं पैदा करी और दे तब दे वापस वर ले गए खौर सर बिया खौरिश अवलम द खौर पर शक्ल की बिया द खौर पर शक्ल की तब्दील से नमा अर्ज को यो खो अल्लाह हुई ज़पदे कादिरियम जमादा कुदरत और ताकत शता दयो बेरूह सिजना दयो मर सिजना दयो बेजान सिजना ज पैदा कोल कोलिशम आदम अलैहिस्सलाम में दा अगा बेजान सिजना पैदा बिया अल्लाह पाक फरमाई कि द पैदा कोल द्वेमा तरीका जमा दाम दा चे दा आगा जानदार ना च बेजान न में पैदा करो बिया में द अगना द अग अहलिया द अग बीबी और द अग द तस्किन जरिया अग में द अगना पैदा करा और दलतम दा निश्ता च गणी दयो मर्द और दयो जनाना इख्तिलात रा गले दे न यो मर्द दियो द अग मर्द न में बिया जनाना पैदा करो अल्लाह पाक फरमाई जगह सिंपल या द्रीम तरीका जमे द पैदाइश डाला चिबिया द मर्द और द खुद द इख्तिलात और द ताल्लुक न द इंसान पैदा हो नो अल्लाह जल्ल मजदूह फरमाई बिया माद दे आदम अलैहिस्सलाम और द अगद बीबी हव्वा रज़ी अल्लाह तआला अन्हा द इख्तिलातना व बस्स मिनहुमा रिजालन कसीरन व निसाआ बिया में द सरो द खुद द पैदा कोड सिलसिला शुरू कड़ा और द अज़मक में ते नडका कड़ा अल्लाह पाक फरमाई कि दी टोल उमर द पारा बिया जन प्रेदम स वक्त दल तदी बिया जी बिया नूर राजी स पैदा कीगी लोईगी कल द पैदाइश सर मरशी कल लिकन द खशी मरशी कल जवान शी मरशी कल बूढ़ा शी मरशी उसका दास में न कोली चदा पैदाशी में मड़कोले ना न बिया खो बदे जोंदो द पारा द स्टोब ने ज़ैब नो पाते शवे द गर्दे दो ज़ैबम नो पाते शवे द नास्त ज़ैबम नो पैदा शवे द मलास्त ज़ैबम नो पैदा शवे अल्लाह फरमाई दा जमा निजाम दे दा जमा कुदरत दे दा जमा ताकत दे ज़च सकोल ख्वारम अगसी कोलिश और जमारू अल्लाह पाक दे इंसान बाने के दा अमल द कुर्बाने फर्ज और लाजिम को और द आदम अलैहिस्सलाम द आफरीनश सरा ये शुरू कर लो दागा द पैदाइश सरे शुरू और दा कुर्बाने मुंग होता सको और दा मख के उम्मतनुम करी शक्ल जुदा जुदा जनाब मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम पर वक्त के सड़े मरशो बल लेके गुरजोलिशो बियाए दावो करा पल सड़े मड़प पल को दावे दे द पारो कचे द बलचा पजे कि ये गुरजोलो मसला मूसा अलैहिस्सलाम तराला मूसा अलैहिस्सलाम ते हुए कि कातिल पकार दी मूसा अलैहिस्सलाम अल्लाह तस्वाल को अल्लाह वर्तवे दी दी और कुर्बानी या सारवे दे ज़ब्ह अल्लाह ताइन नो करे सिंग सारवी भी सिंग रंगे भी सोमरा उमर ये भी ना बिला ताइन ब्यागीद अल्लाह पर हुक्म की चिमे गोये शोरो कर ले पागी की बिया खबर शोरो पे तब उसने शोरो कर
रंग बे सिंगवी वड़ा बई जड़ा बई ख्वारशी बई चाक बई दा किसी पिसी है शुरू नो अल्लाह पाक चिसिंग दी दा अल्लाह पा हुक्म बानी एकदम अमल शुरू न करो खबरें शुरू करे अल्लाह वता गशीम करान करो न अल्लाह फरमाई फज़बहूहा वमा कादू यफ़अलून अगवाए बिया ज़ब्ह कड़ा अगर च द केदो ने ज़ान सातो द कोल इरादा न वा लके च कत्ल ये करो नो मूसा अलैहिस्सलाम च कम तरकीब उखौदलो द कातिल न मालूमोलो च बाद दे वखी टुकड़ा आगा दे मड़ी द अंदाम सरा लगवे दा मरे व जुंदीशो दे ब कातिल पखपल बाने खई वमा से शो मड़ी कातिल पखपल बाने खोलो वापस चकम दे मरशो अर्ज मादा खोलो चे दा कुर्बाने दा अग वक्त दी और दा उसम दी और दा बबियाम भी और तर क़यामत पूरी हुई दका चे दा हुजूर न बात खबल पैगंबर राजी ने चे गबा शरीयत बदल की दिन बदल की तरीका बदल की कमा तरीका चे दा तर क़यामत उस सवाल दाद ची दा सारवी पैदा कीगी गड़ार पैदा कीगी गड़े पैदा कीगी चीली पैदा कीगी चेले पैदा कीगी ख्वायान पैदा कीगी मेखसंडा पैदा कीगी उख पैदा कीगी दादा कुर्बाने सिजुन दे सिजुन माने कुर्बानी कीगी माना परुंचा पुख्तला को बेदार इश्तिया दीचे कोई और सारवी के जुफ्त कसान निशी शरीके दे और ताक शरीकी ताक दामाना चाहिए सारवी के यौ शरीक कस कई अलग कीगी धरे बकई नो अलग कीगी पिंज बकई नो अलग कीगी वो बकई नो अलग कीगी द शरीयत द मसाइलु अज़मुंगा कम इल्मी दे हद तरह से दिल चे मुंग मामूली मसलम ने मालूम हाँ वेदा तपोसम रहा मामूली सड़ी नहीं करे घट सड़ी रहा करे दे ढेर खा तालीम याफ्ता सड़ी रहा करे दे वेच मावर तवेच ना पचोफ्तम की गयो पताकम की कयो कसियो वा कुर्बानी कयुम टिक दा कद्वा कसयो वा पशरीक कुर्बानी कयुम टिक दा कद्री है कयुम टिक दा कसलोर कयुम टिक दा कपिंजे कई कशमागे कई को हुई कि दा जुफ्त होता करो फर्क रिश्ते मां अर्दा को मुझ दा कुर्बानी शुरू दे दा बतरखिर हुई खो चरत दा से कार रागले दी की और सड़े ओई च मात दा कुर्बाने सारवे मिलाओ नशु मा कुर्बानी कोला खो मिलाओ नशु इचरम दासी नहीं दिशे और न बाकी अल्लाह रब्बुल इज्जत के सोमर दसी जरूरत पैदा कीगी अगमर अल्लाह पाक अगसीदम पैदा की और सोमर चले वसी जरूरत कमीगी अगमर अल्लाह पाक अगशेम कमी बसुन नऊ आओ फ्लाइंग कोचुन नऊ मोटर नवी तासु तमम यादी मा तमम यादी पटोल शेखाबाद के यो सारे उदलता चाहे सारा मोटर हो बस पटोल शेखाबाद के बस अल्हम्दुलिल्लाह शेखाबाद के कमस देर कमकूर न बल्कि दा मोटर न बखादी दा सीजन नो दा पतंगों बाने बखल को सरने कोले पीटी बखल को बखरों बाने उड़ल पकचरों बाने बे उड़ल पसंदागार बाने बे उड़ल पदी सीजन बाने बे अल्लाह रब्बुल इज्जत द इंसान द जरूरियात मद्दे नजर उस अग सीजन पैदा कर जे इंसान आगे तो मोहताज दे उसका जरूरत पतंगा न पूरा कीगी
ستا ضرورت د سنډا په بار نه پوره کېږي، د خرې په بار نه پوره کېږي. کم کم څیزونه دي چې الله رب العزت هغه زمونږ د ضروریاتو لپاره پیدا کړي نه دي. څومره ضرورت زیاتې کېږي هغومره الله پاک هغه څیزونه پیدا کوي. نو ما عرض دا کولو چې الله پاک دا څیزونه ښه ډېر پیدا کوي. الله ګوري ته چې ته سبا دا بانه ونه کړې چې ما خو قرباني کوله خو څاروي پیدا نه شو، ما خو قرباني کوله خو چیلی نه وه، چیلی نه و، ګډه نه وه، ګډ نه و، غوا نه وه، غویه نه و، میخه نه وه، سنډا نه و، اوښ نه و، اوښه نه وه. هر شی الله رب العزت پیدا کوي چې ستا څومره ضرورت دی، چې ستا هغه ضرورت زه پوره کړم. وایي زه قادر یم په دې خبرو باندې. به هر حال زمانو ما عرض دا کولو چې دا قربانی دا یو داسې عمل دی چې الله پاک ما او تا ته محتاج نه دی عمل ته، مونږ او تاسو محتاج یو دی ته چې مونږ له په الله رب العزت ثواب راکړي، مونږ له په الله پاک اجر راکړي. حدیث پاک کې راځي جناب رسول الله صلی الله علیه وسلم ارشاد فرمایي د قربانې څاروي چې کله مسلمان بنده ذبح کوي او د هغې په مرۍ باندې چاړه راکاږي او د هغې وینه تویېدل شروع کېږي، د وینې ساس کې لازمکې ته رسېدلې نی چې الله پاک هغه قرباني د دې بنده قبوله کړې وي، بشرطې چې د ده نیت د الله رضا وي، بشرطې چې د ده نیت ریاکاري نه وي، بشرطې چې د ده د رور سره، د تربور سره، د رشتہ دار سره، د ګاونډي سره دا قربانی د ضد په بنیاد باندې نه وي. ځکه مونږ ډېر کارونه یو بل سره د ضد په بنیاد باندې کوو. ډېر خلک دا شته مړی وشو پیسې شته او که نشته خو میخه به اخلي، په قرض اخلي او که په نقدو باندې اخلي، خو میخه به پخی او روجو کې به غوښې ور اچوي او بیا به اعلان کوي چې لکه ګوره ځای به نه خدای به نو بیا به ځای. دا رواجونه مونږ کوو که نه کوو؟ د رواج دپاره ښه کړئ. دا د شریعت حکم خو نه دی که نه چې ته خامخا لګیا شه مړی شوی دی یو خوا بل خوا چې کوم دی لالۍ لګیا دی منونی مړی او نوړی وهي. لیکن کوو څه دا د ضد د وجې نه. تاسو یقین وکئ نن زمونږ دا حالت دی، په مړي کې زمونږ ضد دی، په ژوندي کې زمونږ ضد دی، په حج کې زمونږ ضد دی، په عمره کې زمونږ ضد دی. د الله د رضا په بنیاد باندې چې کم کار وي الله ته قابل قبول وي، او د خدای د رضا په بنیاد باندې چې کم کار وي هغه خدای ته قابل قبول نه وي. نو ما عرض کوم چې حضور علیه السلام فرمایي چې د څاروي د قربانۍ هغه وینه چې بهیږي لا ساس کې وینه ځمکې ته رسېدلې نه وي چې الله رب العزت د ده هغه قرباني قبوله کړي. او جناب رسول الله صلی الله علیه وسلم فرمایي الله پاک څومره ثواب ورکوي انسان ته په دې قربانۍ باندې. حدیث کې جناب رسول الله علیه السلام فرمایي د قربانۍ د څاروي په بدن کې څومره ویښته دي یا کم څاروي باندې چې ویښته نه دي هغې باندې وړی ده، د ویښته او د وړی د هر ویښته که هغه د وړی وي او که د چیلو ګډو وغیره وي د هر ویښته په بدل کې الله پاک دې بنده ته د یو نیکۍ اجر ورکوي. د دې وجې نه حضور ارشاد فرمایي فتیبو بها نفسا. تاسو چې دا قرباني کوئ د زړه په شوق باندې کوئ، په محبت باندې کوئ، د خدای د خوشحالولو د خدای پاک د راضي کولو لپاره کوئ،
او د ثواب د حاصلولو دپاره یې کوئ نو دا معمولی عمل نه دی بلکې زه وایم که چېرې یو انسان داسې دی چې د هغه وس شته بلکې زه نه وایم د شریعت حکم دی د یو انسان وس شته او دی قرباني کولی شي او دی خپل پلار ته ثواب رسول غواړي دی خپل مور ته ثواب رسول غواړي خپل نیا نیکه ته ثواب رسول غواړي د الله پیغمبر زما ستا د ثواب محتاج خدای نه خدا ستا محبت ګوري که ته د پیغمبر دپاره یو عیسه ونیسې که ته د مور دپاره یو عیسه ونیسې د پلار دپاره ونیسې د نیکه دپاره ونیسې د نیا دپاره ونیسې د الله د پیغمبر د ازواج مطهرات دپاره یو عیسه ونیسې وس نشته الله رب العزت به تاله په دې باندې ثوابونه درکړي او د الله پیغمبر دام فرمایي چې د کم سړي د قربانۍ قول وس شته او دې قرباني نه کوي طاقت یې د قربانۍ شته او دې قرباني نه کوي جناب رسول الله علیه الصلاۃ والسلام ډېر سخت انداز کې فرمایي فلا يحضر مصلانا دا د زمونږ عیدګاه ته نه راځي دا د زمونږ د اختر د مونځ ځای ته نه راځي څومره سره د دې نه چې د الله پیغمبر په امت باندې څونه مهربانه دی د دې مهربانۍ باوجود چې وایي ستا د قربانۍ کولو وس شته ته قرباني دا عمل نه کې نو مه راځه چې ته د الله د قربانۍ حکم پوره کولو دپاره تکړه نه یې او ته ځان د هغې محتاج نه ګڼې او ته د ثواب ځان محتاج نه ګڼې نو بیا دې مانځل هم راځه زمونږ عیدګاه ته بهرحال عرض ما دا کوو چې دا ډېر لوی کار ثواب دی که د چا وس رسېږي خپلو اقرباو رشته دار خپل مړي د هغې دپاره کوئ یو څاروی دې واغېستلو زه اکثر دا خبره کوم مونږ خلق یو عجیبه مزاج جوړ شوی دی بیګانې م یو کس ته وی یو څاروی واخلي ګوري به چې غټ نه غټ وګوره ټیک ده زه وګوره ډېره ښه ده خو یو دې وکتلو او تا په 5 لکه باندې واغېستو په 6 لکه دې واغېستو نو دا اوو کسان ده خو پکې زیات شریکېږي نه که نه خو د الله بنده چې ته په 6 لکه باندې یو اخلي خو په دې 6 لکه باندې 2 واخله خیر دی 3 لکه باندې واخله ستا هغه د څاروي د غټوالي شوق بم پوره شي او په یو څاروي کې چې په 6 لکه والي هم اووه ایسې دي او که تا په 6 لکه باندې 2 واغېستل نو په هغې کې 14 ایسې شوې او که تا په 6 لکه باندې 3 واغېستل نو په هغې کې 21 ایسې شوې یو ایسه پکې نیسه ده خپلو مشرانو دپاره د پیغمبرانو دپاره د پیغمبرانو د بیبیانو دپاره هغې دپاره ونیسه که نه څه ثواب کې خو دې کمې نه راځي نو عرض مې دا کوم الله دې زمونږ او ستاسو د عمل قبول کړي الله دې ورته قبولیت ورکړي ځکه که ډېر لوی عمل انسان وکړي او الله تقبل نشي اسم نه دی اصل شی د الله رب العزت د طرف نه قبولیت دی ګوره د خانه کعبې تعمیر چې آدم ابراهیم علیه السلام او د هغه بچی اسماعیل علیه السلام کولو پلار او زوی لګیا دي او د خانه کعبې دیوالونه پورته کوي الله فرمایي وإذ يرفع إبراهيم القواعد من البيت وإسماعيل ربنا تقبل منا إنك أنت السميع العليم اغا وخرایات کے چھ ابراہیم علیہ السلام او دغا بچی اسماعیل علیہ السلام دخان کعبے دیوالنو چطول دیوالنو چطئی او دعام کئی عمل بم کو دعا بم کو عمل بم کو اللہ نبا سوالم کو ذکا غی دعا عمل کو بھی عمل دے
خو ورسره سوال کو ربنا تقبل منا الله کار خو لوی رانیولی دی خو خدای پاک دا لوی کار به اله لوی شي او دا به اله کارامت شي تقبل منا چې ته زمونږ نه قبول کړي نو دا هر عمل د کولو سره سره الله ته دا سوال هم پکار دی چې الله دا عمل زمانه قبول کړي مسائل ډېر دي د قربانۍ بیا کله چا په زړه کې څه شک شبه وه نو بیا دې تپوس کوي ځکه ټول خبرې په یو مقنق بیانېږي واخر دعوانا ان الحمد لله رب العالمين